प्राकृतिक सुंदरता ले भरपूर हरियाली के चादर ओढ़े पर्यटन नगरी रतनपुर, जिहां दूर दूर तक फैले जंगल अउ पहाड़ के लुभावना दृश्य के संगे संग आज भी इहां वन्य प्राणी अउ विभिन्न प्रकार के चिरई चुरगुन के चहचहाहट ह पक्षी प्रेमी मन ला बरबस अपन डहर आकर्षित कर लेथे। दरअसल इहां प्रवासी पक्षी जंगहिल के आगमन होइस हे। प्रकृति के गोद म बसे पर्यटन नगरी रतनपुर म ए समय मेहमान के बतौर पहुंचे सारस प्रजाति के प्रवासी पक्षी जंगहिल, जेला अंग्रेजी म पेंटेड स्टार्क के नाम ले जाने जाथे। एमन अभी वर्षा ऋतु के प्रारंभिक काल म इहां देखे बर मिलत हे। ए प्रवासी पक्षी मन के रतनपुर ले बहुत पुराना अउ गहरा रिश्ता हे। ए पक्षी मन पाछू कई बछर ले नगर के गज किला, खूंटाघाट जलाशय, दुल्हरा तालाब के तीर पेड़ म बइठे हुए अउ हरा भरा झाड़ी म शिकार के तलाश म झुंड के झुंड देखे जा सकत हे। इखर मुख्य भोजन मछली अउ मेढक आय, जेला देखे बर आसपास के प्रकृति प्रेमी मन इहां पहुंचत हे। ए पक्षी ह गिद्ध के आकार म काला अउ सफेद रंग के लंबा चोंच वाला होथे, जेन मन श्रीलंका, इंडोनेशिया, पाकिस्तान अउ केरल आदि स्थान ले हजारों किलोमीटर के उड़ान भरत हुए हर बछर बरसात के प्रारंभिक काल म इहां झुंड के झुंड पहुंचथे। बहुत विचित्रता से भरी हुई है और उनका जो जीवन है, वो वास्तव में अभी तक एक रहस्य बना हुआ है और वैज्ञानिक उसके रहस्य को अभी भी सुलझाने में लगे हुए हैं। बहुत सारे पक्षी जो है, एक निश्चित समय में निश्चित स्थान पे प्रवास करते हैं और इनका यह प्रवास का जो समय होता है, वो ऋतु के अनुसार होता है। विभिन्न ऋतुओं में ये प्रवासी पक्षी यहाँ पे आते हैं। वर्षा ऋतु में जो प्रवासी पक्षी बहुतायत की संख्या में हमारे छत्तीसगढ़ में आते हैं, उनमें एक पेंटेड स्टार्क है, जिसको हम लोग जंगहिल बोलते हैं। और यह पक्षी जो है, यह किसानों का मित्र है और किसानों के लिए यह संदेश देता है कि अब जो है मानसून बहुत ही जल्द आने वाला है। ये पक्षी यहाँ पे हजारों की संख्या में आते हैं और विगत कई वर्षों से यहाँ पे आ रहे हैं। और सबसे बड़े आश्चर्य की बात यह होती है कि बहुत लंबी दूरी तय करके ये पक्षी इंडोनेशिया, पाकिस्तान, केरल, श्रीलंका से उड़ान भर कर यहाँ पे आते हैं। 4 महीने का ये प्रवास काल अपना यहाँ व्यतीत करेंगे। यहाँ इनका प्रजनन काल पूर्ण होता है, अंडे देंगे, बच्चे देंगे और जब बच्चे उड़ने लायक हो जाएंगे, तब ये स्थान को छोड़ के फिर अपने मूल स्थान की तरफ वापस चले जाते हैं। यह कार्य अनवरत रूप से चल रहा है और इस वर्ष भी इन पक्षियों का यहाँ पे खूंटाघाट, दुल्हरा, कृष्णार्जुनी, इनके आसपास जो है इन पक्षियों को मंडराते हुए देखा जा सकता है। बहुतायत की संख्या पे आए हुए हैं। ये हमारे लिए बहुत ही खुशी की बात है और हम पर्यावरण प्रेमियों के लिए बहुत ही खुशी की बात है कि ये पक्षी यहाँ पे आ रहे हैं और लगातार कई वर्षों से आ रहे हैं। मानसून के संकेत देवइया ए पक्षी मन ला किसान मन बर भारी शुभ माने जाथे अउ किसान मन इनला मेघदूत के जइसे मानथे। जइसे ही ये पक्षी मन बादल म मंडराना शुरू करथे, त एला देखे के बाद किसान मन के चेहरा ह खुशी ले खिल उठ जाथे अउ अपन नांगर बइला के संग खेती किसानी के तैयारी म जुट जाथे। ए जंगहिल नामक प्रवासी पक्षी के खासियत ए हे के एक बार जेन स्थान म आ जाथे, उहां हर बछर उंखर आय के सिलसिला ह जारी रथे अउ ये वर्षा ऋतु म अपन प्रवास के दौरान अंडा देथे अउ अंडा ले चूजा निकले के बाद जब ओह उड़ाए लायक हो जाथे, त कुंवार महीना म इंखर वापसी हो जाथे। रतनपुर ले डिजिटल रिपोर्टर गुरुदेव सोनी के रिपोर्ट।